बहुत समय पहले की बात था। एगो घना जंगल रहे। वो जंगल में एक चतुर लोमड़ी रहत रहे, ओकर नाम रानी रहे। वही जंगल में एक समझदार खरगोश भी रहत रहे, जोना के नाम चुनरी रहे। दोनों अपनी अपनी गुण के खातिर पूरा जंगल में प्रसिद्ध रहला सन। रानी लोमड़ी बहुत ही चालाक रहे। वो हमेशा सोचत रहे कि कैसे खाना मंगावल जा, खाना खाए खातिर नया नया तरीका सोचत रहे। वो एक दिन रानी सोचलस कि अगर वो जंगल के राजा शेर से ज्यादा स्मार्ट साबित हो गई तो सब जानवर ओकर खूब सम्मान करिए सन। रानी जंगल में एक बड़ा सा जाल बिछैलस और आसपास के जानवर को फंसाए की योजना बनेलस। उ का कैलस कि सब जानवर के बतैलस कि एगो स्वादिष्ट भोजन के इंतजाम कइल गइल बा और सबके वहाँ आवे के बा। जानवर उत्साहित होकर खाना खाए खातिर आवे लगलसन, लेकिन एगो जाल में फंस गइलसन। रानी बड़ा हंसी मजाक में उन सब के बचावे के वादा कैलस। और जब जंगल के जानवर जाल में फंस गइलसन तो चुनरी खरगोश सोचलस कि उ इस समस्या के हल कैसे ढूंढे। वो धीरे धीरे जाल के किनारे पर जाकर रानी लोमड़ी से कहलस कि रानी, तू हम सब के फसैले बाड़ू, अब कृपा करके हमने के छोड़ दा। रानी हंसे लगलस। तो कहलस कि हम ताके छोड़ दे, लेकिन अगर तू हमरी एगो सवाल के जवाब देब तब। चुनरी उत्साहित हो गई, कहलस कि पूछा, जौन तू सवाल पूछबू ओकर हम जवाब देम। रानी पूछलस कि यदि हमरी लगे 5 सेव बा और हम ताके 2 गो दे देनी तो हमरी लगे कितना बचल। तब चुनरी कहलस कि रानी, अगर तोहरे लगे 5 गो सेव बा और तू हमके 2 गो दे देलू तो अभी भी तोहरी लगे 3 गो सेव बचल बा। तब रानी सोचलस कि खरगोश तो सही जवाब दे देलस, एकर मतलब बा कि वो बहुत स्मार्ट खरगोश बा। वो जाल के खोल के इन सब के मदद करी और ओकनी के बचा ली। यही खातिर हम खुद जाल के खोल देतानी और जानवर के आजाद कर देतानी। रानी लोमड़ी महसूस कैलस कि चालाकी के साथ साथ समझदारी भी बहुत जरूरी है। वो खरगोश चुनरी की तारीफ कैलस और कहलस कि चुनरी, तहार जवाब जौन रहे वो बिल्कुल सही रहे, अब हम केहू के धोखा ना देम। चुनरी जौन रहे वो मुस्कुराए लगल, कहलस कि हम सब के मिलजुल के रहे के चाही, एक दूसरे के मदद करे के चाही। इससे जंगल भी सुरक्षित रही और सबके खुशहाल भी रही। ये कहानी से हमें ई सीख मिलेला कि चालाकी के साथ साथ समझदारी और सच्चाई भी महत्वपूर्ण बाटे। जब हम मिलजुल के काम करम तो एक दूसरा की मदद कइल जाई तो हमने की कोनो भी मुश्किल के आसानी से पार कर लेवे के। दोस्ती और सहयोग से समाज मजबूत बनेला। ए प्रकार से चतुर लोमड़ी और समझदार खरगोश चुनरी की कहानी से मित्रता, सहयोग और समझदारी के महत्व समझल जा सकेला। उम्मीद बा कि कहानी बच्चा लोग के पसंद आई होगी और उन लोगों के सकारात्मक मूल्यों को अपनाए खातिर मदद मिली।